एक भोजपुरी में रचना है जरा हट के। इस शीर्षक से हमारी रचना की प्रकृति की झलक आपको मिलेगी। देवर भाभी के रचना रची रच रचाइल। देवर भाभी के रचना रची रच रचाइल। देवी जागरण भक्ति भजन झुम झुम गवाइल। तनि श्री भगवान कुशवाहा के मनौता के गीत गावे द। 21वीं सदी में सभ्यता के नया बिहान आवे द। सभ्यता के नया बिहान आवे द। प्रेमी प्रेमिका नायक नायिका के लव लेटर लिखाइल। प्रेमी प्रेमिका नायक नायिका के लव लेटर लिखाइल। पेटीकोट चोली लहंगा किस्म किस्म के सियाइल। अब साड़ी ब्लाउज समीज फिर से सिलवावे द। 21वीं सदी में सभ्यता के नया बिहान आवे द। हाय हेलो बोल बोल मिस कॉल पर किस मंगाता। हाय हेलो बोल बोल मिस कॉल पर किस मंगाता। एयरटेल जियो धन से मातल दिनों में उघाता। तो राष्ट्रीय नेटवर्क BSNL के उपयोग में लावे द। गरीबन के दुनिया में नया बिहान आवे द। मंदिर मस्जिद गुरुद्वारा कैलक कईगो तीर्थ धाम। मंदिर मस्जिद गुरुद्वारा कैलक कईगो तीर्थ धाम। मक्का मदीना काशी मथुरा के बा बड़ा नाम। अब विद्या मंदिर में ज्ञान के गीत गावे द। अब विद्या मंदिर में ज्ञान के गीत गावे द। 21वीं सदी में सभ्यता के नया बिहान आवे द। तनि श्री भगवान कुशवाहा के मनौता के गीत गावे द। मनौता के गीत गावे द। धन्यवाद, नमस्कार।